सदगुरु स्वामी लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह वाणी की वीडियो में आपका हार्दिक स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 6 मार्च स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है भोग रोग। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि भोग रोग भयम, भोगों में रोग का भय रहता है। भोग भोगने का परिणाम रोग ही होता है। भोग बुरी बला है। भोगों के भोगने के पश्चात चित्त कभी तृप्त नहीं होता है, सदैव व्याकुल रहता है। भोगों का सुख क्षणभंगुर है। दिल चाहता है कि बार बार भोग भोगूं, अतः शांति नहीं रहती। जैसे अग्नि में घी अथवा हवन में आहुति पड़ने से पहले वह बुझने लगती है, वैसे भोग भी हैं। अतः सर्वदा सावधान रहना चाहिए। जय राम जी की। भगवान को सदैव याद रखो। भगवान की प्रार्थना मिलकर अथवा अकेले अवश्य ही किया करो। जय राम जी की। तारीख़ 6 मार्च स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे भोग रोग। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त भोग रोग भयम, भोगनि में रोगनि जो भउ रहंदो ई आहे। भोगनि भोगण जो नतीजो रोग ई थींदो आहे। भोग बुरी बला आहे। भोग भोगण बैद चित कॾहिं बि तृप्त कीन थींदो आहे, सदाईं व्याकुल रहंदो आहे। भोगनि जो सुख बेजटा आहे। दिलि चाहींदी आहे त वरी वरी भोग माणियां, इन करे शांती न रहंदी आहे। जीअं अग्नीअ में गेह या हवन आहुति पवण सां पहिरीं उहा बुझण लॻंदी आहे, पर पोइ भड़को खाई उथंदी आहे, तीअं भोग बि आहिनि। इन करे सदाईं सावधान रहणु घुरिजे। जय राम जी की। ईश्वर खे सदा यादि रखो। ईश्वर जी प्रार्थना मिली करे या अकेलो ज़रूरु करियो। जय राम जी की। सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। हो आहे जीअं मुंहिंजे जो जियारो, हो आहे जीअं मुंहिंजे जो जियारो, स्वामी लीला शाह प्यारो। हो आहे जीअं मुंहिंजे जो जियारो, स्वामी लीला शाह प्यारो। हो सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। ओ सभिनी संतन में संत सचारो, स्वामी लीला शाह प्यारो। जातो साल पुजाए, ओ स्वालन जातो स्वाल पुजाए, दोखियन जा दुख दर्द मिटाए, ओ दोखिन जा दुख दर्द मिटाए, हो सालिन जातो साल पुजाए, ओ स्वालन जातो स्वाल पुजाए, दोखियन जा दुख दर्द मिटाए, ओ दोखिन जा दुख दर्द मिटाए, ओ आहे जीअं मुंहिंजे जो।